हे माई भिक्षा दे द माई। हे बेटा तू ये उम्र में काहे भीख मांगता रहा? हे माई हम अपन हालात का बताई माई, हमारा तो भिक्षा ही मांगे के बा माई, कैसे कि हमारा आगे पीछे केहू ना बा माई, सब रौरे के सहारा बा माई। ऐसन का भइल बा बेटा, तनी हमके भी बतावा। ए माई अगर जिद कर तारी तो ले सुनाइए देतानी। सुनावा बेटा सुनावा। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई। माई हम का बताई कैसन मोरी हालात बा, माई हम का बताई कैसन मोरी हालात बा। बिन माई बिन बाबू के बचवा भइल अनाथ बा, बिन माई बिन बाबू के बचवा भइल अनाथ बा। कब कट जाता दिनवा है कब कट जाता रात बा, बिन माई बिन बाबू के बचवा भइल अनाथ बा, बिन माई बिन बाबू के बचवा भइल अनाथ बा। हे माई ये दुनिया बड़ी जालिम बा माई, माई बाबूजी के खत्म भइला के बाद हम पराया हो गए बानी माई, लोग हमरा के चिन्हत नहीं के माई। केहू नहीं के जगावा में केहू के संगतिया, जोगी बना दिहलस हमके हलतिया। केहू नहीं के जगावा में केहू के संगतिया, जोगी बना दिहलस हमके हलतिया। भइल मतलबी दुनिया ना पकड़त केहू हाथ बा, भइल मतलबी दुनिया ना पकड़त केहू हाथ बा। बिन माई बिन बाबू के बचवा भइल अनाथ बा, बिन माई बिन बाबू के बचवा भइल अनाथ बा। हे माई हमारे भीख मांगे के कोनो शौक नहीं थे माई, समय और हालात ऐसा मजबूर कर दिला माई, भीख मांगे के पड़ता माई। केहू नहीं के केहू खातिर जगई बिरान बा, दौड़ दौड़ भिक्षा मांगत बालकी नदान बा, केहू नहीं के केहू खातिर जगई बिरान बा, दौड़ दौड़ भिक्षा मांगत बालकी नदान बा। केहू पूछे नाम हमार केहू पूछत जात बा, केहू पूछे नाम हमार केहू पूछत जात बा। बिन माई बिन बाबू के बचवा भइल अनाथ बा, बिन माई बिन बाबू के बचवा भइल अनाथ बा। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई। कैसन माई के रहे की समतिया, देखबो न कैली अपना लाल के सुरतिया। कैसन माई के रहे की समतिया, देख
देखबो न कैली अपना लाल के सुरतिया। राकेश लाल के देख माई कैसन भइल हालात बा। राकेश लाल के देख माई कैसन भइल हालात बा। बिन माई बिन बाबू के बचवा भइल अनाथ बा। बिन माई बिन बाबू के बचवा